नाज़रीन प्रोग्राम व्यूज़ टाइम में भलीकार आवां जो मेज़बान जुनैद अंसारी। नाज़रीन 3-4 अहम हैपनिंग्स आहिनि। सभ खां पहिरियां सेनेट इलेक्शन में अॼु पार्लियामेंट बोर्ड जो इजलास थियो, हिकु भेरो ॿीहर वज़ीर आज़म सदारत हेठि। उनखां पोइ जेको सेनेट इलेक्शन में ख़ासि तौर ते PTI अंदरि जेके रिफ्ट्स नज़र अचनि पियूं बलूचिस्तान में, सिंध में वाज़े आहे, ऐं KPK में बि सवाल उथनि पिया। सेनेटर लियाकत तरकई खे सीट ॾिनी वई आहे, नजीबुल खटक खे सीट कान ॾिनी वई आहे, ऐं वज़ीर आज़म फ़ैसिलो कयो आहे त फैसल वावडा सेनेटर उन जूं पार्टी लाइ तमामु घणियूं क़ुर्बानियूं आहिनि, तंहिं लाइ उनखे सेनेटरी सीट ॾिनी वेंदी। जॾहिं त 2 ॾींहं पहिरियां जेकॾहिं बयानु तव्हांखे यादि हुजे त असद उमर साहब जेको प्लानिंग एंड डेवलपमेंट जो वफ़ाक़ी वज़ीर बि आहे ऐं अहम पोज़ीशन रखे थो PTI में ख़ुदि, उनजो चवणो हो त फैसल वावडा ते एतिराज़ जाइज़ आहिनि सिंध जी पार्लियामानी पार्टी ऐं सिंध जे अॻवाननि जा, छाकाणि त अॻे MNA आहे त उनखे केथो ॾेई सघिजे, सेनेट में सीट किथे ॾेई सघिजे। इहो ख़ुदि हिकिड़ो वॾो तज़ाद आहे PTI जे अंदरि नज़र अचे पियो। पर बकुल इमरान ख़ान साहब जे फैसल वावडे जूं ख़िदमतूं तमामु वॾियूं आहिनि पार्टीअ लाइ। हाणे अचे थो ॿिए पासे अहम पोज़ीशन इहा आहे त नवाज़ शरीफ़ साहब अॻूणे वज़ीर आज़म जंहिंजो पासपोर्ट ख़तमु थियण वारो आहे, शेख रशीद साहब चए थो वफ़ाक़ी वज़ीर दाख़िला हुन में पासपोर्ट रिन्यू न थींदो, ऐं जेकॾहिं हुनखे सफ़री दस्तावेज़ खपनि नवाज़ शरीफ़ खे त हू ॿीहर अप्लाई करे 72 कलाकनि जे अंदरि, जंहिंखां पोइ हुनखे रिन्यू पासपोर्ट थींदो ऐं हुन नालो छो त ECL में आहे, इन लाइ असां पासपोर्ट रिन्यू नथा करे सघूं। इन सॼे पस मंज़र खां पोइ कुझु हिकिड़ियूं 2 हैपनिंग्स अहिड़ियूं आहिनि जंहिंमें ख़ासि तौर ते मरियम नवाज़ साहिबा जो कल्ह बयानु ॾिनो पंजाबी ॿोलीअ में ॻाल्हाईंदे, ऐं इहो तासुर ॾिनो पियो वञे, इहो चयो पियो वञे मरियम नवाज़ साहिबा हाणे पॉलिटिकल अरेना में पंजाबी कार्ड खेॾे पई, ऐं पंजाबी कार्ड खे इस्तेमालु कंदे हू कुझु स्पेस चाहे पई जेको गिवन सर्कमस्टेंसिस में हुनखे न मिली रहियो आहे। इहे थियूं नेशनल परस्पेक्टिव में जेके शयूं थियनि पियूं। हिकिड़ो नंढिड़ो वाक़ियो अॼु सिंध में बि थियो, PS 88 जी जेका ज़िमनी चूंड आई मलीर जी, उन में तकरार थी पियो PTI ऐं पीपल्स पार्टी विच में, जंहिंखां पोइ सिंध जे अपोज़िशन लीडर हलीम आदिल शेख साहब खे गिरफ़्तार कयो वियो आहे। पर असांजो जेको पैनलिस्टनि खां सवाल हूंदो, सभ खां पहिरियां पैनलिस्टनि में तारुफ़ कराईंदो हलां। हिन वक़्तु असांखे जॉइन कयो आहे नसीर मेमन साहब, शबीर शर साहब, इनाम भट्टी साहब, अज़हार सुमरो साहब, अमर सिंधु साहब ऐं मुश्ताक मीरानी साहब। हलूं था सभ खां पहिरियां नसीर मेमन साहब ॾे ॻाल्हाईंदासीं सेनेट इलेक्शन सां गॾोगॾु जेके हैपनिंग्स थियनि पियूं उन ते। साईं, सवाल इहो आहे त फैसल वावडा जूं ख़िदमतूं आख़िर कहिड़ियूं आहिनि जंहिंजे करे इमरान ख़ान साहब अॼु पंहिंजे इजलास में इहो वाज़े कयो त वावडा जूं तमामु वॾियूं ख़िदमतूं आहिनि, उन लाइ उनखे त सीट मिलंदी, बाक़ी जेके सीटूं आहिनि उन ते ॻाल्हाए सघिजे थो। नसीर मेमन साहब जी, आवाज़ अचे पियो? जी, सवाल मुंहिंजो इहो आहे त फैसल वावडा जे नाले प्राइम मिनिस्टर साहब जो चवणु आहे त उनजी पार्टी लाइ वॾियूं ख़िदमतूं आहिनि, ऐं उनजी ख़िदमतुनि जे एवज़ उनखे त सेनेटरी टिकट मिलंदी, ताकी असद उमर जो चवणु हो त MNA हूंदे उनखे सीट मिलणु को जवाज़ न आहे, उनखे सीट मिलण जो को जवाज़ न आहे। ॾिसो, वाडा जूं कहिड़ियूं ख़िदमतूं ऐं क़ुर्बानियूं आहिनि उहा यकीनन ख़ान साहब खे बहितर ख़बर हूंदी, ऐं मॉरली जेको ख़ान साहब सदाईं प्रिंसिपल जी ॻाल्हि कंदो आहे, इंसाफ़ जी ॻाल्हि कंदो आहे ऐं इख़्लाक़ियात जी ॻाल्हि कंदो आहे, त हिकिड़ो अहिड़ो माण्हू जंहिंजो मैटर कोर्ट में पेंडिंग आहे इलेक्शन कमीशन ऐं तमामु जेके सूरत हाल मां नज़र अचे पियो त हुनजो केस बि को स्ट्रांग ग्राउंड ते आहे कोन, ऐं हीअ हुन लाइ रेस्क्यू 1122 वारो कमु पिया कनि। पर मूंखे इहो सम्झ में नथो अचे जॾहिं हुनजो केस अञा अंडर माने हियरिंग आहे, त अहिड़ी हालत में हुनजो सेनेट लाइ ख़ुदि नॉमिनेशन फॉर्म कीअं अप्रूव थियो आहे, इहा बि ॻाल्हि मूंखे सम्झ में कान थी अचे, छो त ड्यूबियस कैरेक्टर आहे, अञा हुनजो फ़ैसिलो थियणो आहे। त सियासी इख़्लाक़ियात मुताबिक़ त अहिड़े माण्हू जो त नॉमिनेशन फॉर्म बि एक्सेप्ट न थियणु घुरिजे आहे। पार्टीअ खे त जेको लिहाज़ हुयो सो तव्हां ॾिसी छॾियो। तो कुझु माण्हुनि जूं तमामु ख़ासि ख़िदमतूं हूंदियूं आहिनि जिन जी असां तव्हांखे ख़बर न पवंदी आहे, उहे एॾियूं वॾियूं हूंदियूं आहिनि जो हुनजे करे हुनखे टिकट ॾियणी पवंदी आहे, ॿियो कुझु मिलंदो आहे, उहो बि ॾियणो पवंदो आहे। मरियम खे चवनि था त पंजाबी कार्ड इस्तेमालु थिए थो, पाकिस्तान जे अंदरि मुख़्तलिफ़ कार्ड इस्तेमालु थिया आहिनि, छा मज़हब जो कार्ड इस्तेमालु न थींदो आहे, छा ही शफ़ाफ़ियत जो कूड़ो कार्ड हिन हुकूमत पाण इक़्तिदार में चला इस्तेमालु न कयो, ऐं एथनिक कार्ड बि यूज़ थींदा आहिनि। नवाज़ शरीफ़ जो जॾहिं अॻु में बि 90s में बि इहो पंजाबी जो नारो हयो, तो पाकिस्तान जो हिकिड़ी फॉल्ट लाइन्स आहिनि पॉलिटिक्स में, सभई यूज़ थियनि थियूं, को मज़हब करे थो, को एथनिसिटी करे थो। पर सर मां इहो नंढिड़ो हिकिड़ो सवाल हिते सभु कुझु चवंदो तव्हां खां पुछणु चाहींदुसि, ख़ासि तौर मरियम जे पर्सपेक्टिव में। पाण ॾिठो त पंजाबी जाग जो नारो लेट 80s में ज़िया जे हादसाती मौत खां पोइ इहो लॻो हो, जॾहिं 80 इलेक्शन थी, उन खां पोइ 32 साल गुज़री विया आहिनि,
ओपनली कॾहिं जेको आहे पंजाब जो नैरेटिव पंजाबियत जे बुनियाद ते ईअं डिस्कस न थियो आहे जो 32 सालनि खां पोइ मरियम नवाज़ डिस्कस करे पई, इन जे पोयां तव्हांखे छा थो नज़र अचे? मरियम नवाज़ त डिस्कस थी करे, पर जेका मुस्लिम लीग नवाज़ जी सॼी पॉलिटिक्स सॼी आहे उहा असांखे मञणु घुरिजे त प्योर पंजाब बेस्ड पॉलिटिक्स सॼी आहे। हाणे हींअर उहो असां उहो हिसाब किताब जेका करण वियो, मूंखे ॿुधायो त सॼे पाकिस्तान में मोटरवेज़ किथे ठाहिया नवाज़ शरीफ़ साहिब जी हुकूमत में। तव्हां मूंखे ॿुधायो त ही जेके महांगा महांगा वॾा प्रोजेक्ट्स आया, जेके हेवी इन्वेस्टमेंट एनर्जी सेक्टर में थियूं, उहो किथे पए थिए। सो हू त मुस्लिम लीग नवाज़ जो हिकिड़ो कैरेक्टर पंजाब सेंटर्ड आहे, उहो भली उहो नारो न पढ़ंदा त सिंध खे ख़बर आहे। तव्हां मूंखे ॿुधायो त केतिरनि माण्हुनि खे सिंध में हू टिकेटूं ॾींदा आहिनि, केतिरनि माण्हुनि खे सिंध मां सेनेट जी टिकेट ॾींदा आहिनि। त मां सम्झां थो जेतिरो पीपल्स पार्टी सिंध में सिंध कार्ड यूज़ कंदी आहे, लॻभॻि एतिरो ई पंजाब कार्ड, पर उहो डिफरेंट वे में आहे। इहो तव्हां चई सघो था त उहो सखणो नारो नथा आणनि, उहो परफॉर्म था कनि। असां वटि पीपल्स पार्टी जेतिरियूं ॻाल्हियूं करे थी ऐं जेतिरो परफॉर्म करे थी, उनजो जेको तव्हां गैप कढंदो त उहो हुननि वटि एतिरो न आहे। उहो नारो घटि था आणनि, पर प्योर पंजाब सेंटर्ड पॉलिटिक्स कनि था ऐं वधीक प्रैक्टिकल वे में कनि था। हू प्रेगमेटिक आहिनि, छो त हू जेको सनअतकार तबिके जी सोच आहे न, उहो एक्शन ओरिएंटेड आहे। जी नसीर साहब तव्हांजो पॉइंट ऑफ व्यू अची वियो, हुनजी एक्शन ओरिएंटेड सोच आहे। शबीर शेर साहब, तव्हां छा पिया सम्झो? ॿ पाया असां हिकिड़ो फैसल वावड़ा जी आख़िर पार्टी में कहिड़ी एॾी वॾियूं ख़िदमतूं आहिनि जंहिंखे इग्नोर नथो करे सघे इमरान ख़ान साहब। ॿियो मरियम नवाज़ साहिबा जो जेको कल्ह खां हिकिड़ो नैरेटिव नओं बिल्डअप थिए पियो, जंहिंखे कुझु हल्का पंजाबी कार्ड चई रहिया आहिनि, उनखे तव्हां कीअं पिया ॾिसो? जेके इक़्तिदार जे क्लब जा असली मालिक आहिनि, हुन खां जेके कमु वठंदा आहिनि, जहिड़ी तरह सां हुन ॻाल्हाइण चाहींदा आहिनि उहो ॻाल्हाईंदो आहे। सिंध दुश्मनी में नंबर 1 ते आहे, ॿी ॻाल्हि त इहा जेका हुनखे बाक़ाइदे पसंदि आहे। ऐं अहिड़े क़िस्म जा माण्हू इस्टेब्लिशमेंट खे बाक़ाइदगी सां पसंदि आहे, जेके सिंध जे ख़िलाफ़ मुसलसल लगातार यकी हणंदा आहिनि। ऐं सिंध हुकूमत जे मथां जेकॾहिं को दबाव या प्रेशर विझणो हूंदो आहे, माण्हू जे ज़रिए विझंदा आहिनि। इमरान ख़ान जे लाइ त कुझु कोन्हे, हो त जेके एस्टेब्लिशमेंट आहे हुनजे लाइ जेका शख्सियत आहे, तो हुनजी सीट जेका आहे सा उहा वञण जो हुनखे 100% यकीन आहे त इलेक्शन कमीशन में जेको हुन मथां डबल शरीयत जो इल्ज़ाम आहे उहो साबित आहे। हुनमें डिस्क्वालीफाई थींदो घटि में घटि 10 सालनि जे लाइ। जेकॾहिं डिस्क्वालीफाई थियो त हीअ सीट बि कान रहंदसि, सेनेट वारी कीअं रहंदसि? सॼी हुननि जी हिकमत अमली जेका आहे उहा उबती पई थी हले। यकीन आयो मरियम नवाज़ जो, त उहा ॻाल्हि बि सिधी आहे त भई हिन वक़्तु जेको आहे साउथ पंजाब डोमिनेट थो करे पियो पूरे पंजाब ते। ऐं उहा उन्हनि खे उहो मैसेज पई सीजन सेनेट जे इलेक्शन जे दौरान पंजाबी ॻाल्हाए त पंजाबियुनि जे मथां जेके अक्सरियती आबादी आहे उन्हनि जे मथां सिराइकी हुकूमत पिया कनि। किथे मर्कज़ में शाह महमूद कुरैशी जी सूरत में, हेठि जेको आहे सो बोज़दार जी सूरत में जेको फेमस माण्हू ई कोन हुयो, अननोन क़िस्म जो माण्हू हुयो, उनजे ज़रिए सॼी सिराइकी डोमिनेंसी हुननि जे मथां अची वई आहे। उन डोमिनेंसी खे यादि पई ॾियारे पंजाबियुनि खे त तव्हां पंहिंजी डोमिनेंसी जेका आहे उहा बहाल करायो, तव्हांजी घटि में घटि सेनेट में त तव्हांजी अक्सरियत हुजे। हिननि मां बि जान छॾायो जेकी सिराइकी तव्हांजे मथां चढ़ी आहे, छा आहे हुन मां सिधो सो इहो आहे। ऐं हमेशह ज़ाहिर आहे त जॾहिं बि इनखे जेको पंजाब जी डोमिनेंसी ख़तरे में पवंदी आहे त हुन महिल सिराइकी ॻाल्हाईंदा आहिनि। बेनज़ीर जो मुक़ाबिलो कीअं कयो हुयो, जेको नारो लॻायूं सवेर तव्हां बि यादि ॾियारियो, जाग पंजाबी जाग तेरी पगनूं लॻिया दाग। उन्हनि खे इहो ॾेखारियो त भई सिंधी तव्हां ते डोमिनेंट पिया कनि, सिंधी तव्हां ते मर्कज़ में हुकूमत पिया कनि, सिंधी तव्हांजे जेका सूबनि ते बि हुकूमत पिया कनि। जॾहिं बि पंजाब जो जेको वेस्टेड इंट्रस्ट आहे उनखे किथे को नुक़सानु थींदो आहे, उनखे हे कार्ड इहो इस्तेमालु कंदा आहिनि। जी शबीर साहब, पंहिंजी गैरत खे जॻायो। जी शबीर साहब, तव्हां ॻाल्हि पई आहे। जी शबीर साहब, अमर सिंधु साहिबा तव्हांजी कहिड़ी राय आहे? इन ॿिन्ही पर्सपेक्टिव के पिया ॾिसो तव्हां? जेको ख़ान साहब पाण चयो आहे त हुनजी पार्टी लाइ वॾी कुर्बानियूं आहिनि ऐं हक़ीक़तनि पार्टी लाइ वॾी कुर्बानियूं हुनजी हूंदियूं आहिनि जेको पार्टी जो ATM कार्ड हुजे, जेको पार्टी जे लाइ कंहिं बि हद ताईं वञण जी जेका अहमियत रखंदो हुजे। ऐं उन खां अलावा जेका हुनजो अॻे जेको हिकिड़ो जेको कैरेक्टर रहियो आहे, बिजनेस कैरेक्टर रहियो आहे, जेको हुनजी जेका असां पंहिंजी ख़ासि तौर ते जेका हुनजी फाइनेंशियल जेका सपोर्ट रही आहे उनखे
पीटीआई खे त पीटीआई उहो कीअं विसारींदी त पंहिंजा जेके फाइनेंशियल सपोर्टर्स आहिनि जेके हुनजा एक्चुअल डोनर आहिनि उन्हनि डोनर्स खे कीअं पोयां छॾे सघे थी ऐं इहा हक़ीक़तनि जेका मिटी शोहरत जे मामले ते हुनजी अहलियत जेका असां थियण वारी आहे ऐं मोस्ट प्रोबेबली हू नायल करार ॾिनो वञे जेकॾहिं हू नायल करार ॾिनो वञे त उन सूरत में पीटीआई वटि ऑफर करण लाइ छा हूंदो जेकॾहिं हुनखे सेनेटर न रखे। ॿी ॻाल्हि बि मां इहा ज़रूरु जेको चवंदसि त सिंध जे हवाले सां उहे तमामु माण्हू जेके तमामु घणो सिंध जे मफ़ादनि लाइ डिस्टर्बिंग हुजनि जेके तमामु घणो जेको आहे सो एंटी सिंध नैरेटिव में वोकल हुजनि एंटी पीपल्स पार्टी नैरेटिव में वोकल हुजनि उहे वधीक डार्लिंग आहिनि उन असांजे वज़ीर आज़म जा तंहिंजे करे वज़ीर आज़म कुझु बि क़ुर्बान करे फैसल वारदा जी सेनेटरी वारी सीट खे ज़रूरु जेको आहे सो सिक्योर कंदो ऐं कल्ह बि जॾहिं इहो ई ॻाल्हि चयो त ख़ासि तौर ते पार्टियुनि वटि पार्टी मफ़ाद पहिरीं ईंदा आहिनि बाक़ी सभु पंहिंजी जॻह ते उहा पार्टी कहिड़ी बि पार्टी हुजे पार्टी मफ़ाद पहिरीं आहिनि पार्टी लाइ फ़ाइदेमंद कीअं आहे उन खां पोइ बाक़ी ॾिठो वेंदो आहे त बाक़ी सियासत सां हूंदो कहिड़ो तालुक आहे तंहिंजे करे अक्रॉस द सभई पार्टियूं पंहिंजे पार्टी मफ़ादनि खे पंहिंजे उन्हनि मफ़ादनि खे सेनेट जे इलेक्शन में घटि में घटि उहो ज़रूरु ॾिसंदियूं आहिनि। ॿी ॻाल्हि आहे इहा जेका मरियम नवाज़ जो प्रो पंजाब जेको आहे सो नैरेटिव जेको आयो आहे मां त इहो सम्झां थी त इहो नैरेटिव कॾहिं पाकिस्तान जी सियासत मां ख़तम ई कोन थियो आहे। पहिरीं इहा ॻाल्हि हुई त जेका असां नवाज़ लीग अनचैलेंजिंग हुई उनजे लाइ कोई चैलेंज ई कोन हुयो उहा बिला शिरकत गैरे जॾहिं पीपल्स पार्टी खे ॿाहिरि कढियो वियो ऐं मुख़्तलिफ़ तरीक़नि सां एस्टेब्लिशमेंट जे मुख़्तलिफ़ हरबनि सां ऐं ख़ुदि इहो नारो जेको आहे जाग पंजाबी जाग वारो नारो एस्टेब्लिशमेंट जी जेका सा पैदावार आहे क़ौमियतनि जे मामले में विराइण हिस्सा पतियूं करे ॾियणु सिंध ताईं पीपल्स पार्टी खे महदूद करे छॾणु इहा सभु जेका सा हिकिड़ी बाय डिज़ाइन आहे ऐं बाय डिज़ाइन पंजाब जे वेस्टेड इंट्रस्ट खे किथे बि का बि जेका सा हो जेका सा नुक़सान कोन्हे पंजाब जा पंजाब जा वेस्टेड इंट्रस्ट ख़ासि तौर ते जीटी रोड वारी जेका सियासत आहे जेका डोमिनेंट सियासत आहे उनजे ई कंट्रोल में आहिनि। हा अलबत्ता हाणे जॾहिं नवाज़ लीग खे वाकई ख़तरो महसूसु थिए थो त यकीनन हू जेका सा कार्ड जेका सा पंजाबी कार्ड खे ॾींदा पीपल्स पार्टी लाइ चयो वेंदो आहे त सिंध कार्ड खे ॾींदी आहे ॿियनि इहे साॻियूं पार्टियूं जॾहिं पंजाबी कार्ड न ॾींदियूं हुयूं तॾहिं जेका असां मज़हबी कार्ड खे ॾींदियूं हुयूं त ही कार्ड ही पत्ता ख़ुदि एस्टेब्लिशमेंट जा वज़ह कयल आहिनि जेके वक़्तनि फ़ वक़्तनि एस्टेब्लिशमेंट इस्तेमालु कंदी आहे ज़रूरत पवंदी आहे त उहे पार्टियूं पंहिंजे दिफ़ा में बि इन्हनि ई नारनि खे जेका असां अॻिते वधायूं ऐं साॻी तरीक़े सां मां सम्झां थी त मरियम नवाज़ साॻियो इस्तेमालु करे रही आहे। जी अमर साहिबा मुश्ताक मीरानी साहिब तव्हांजी कहिड़ी राय आहे तव्हां छा था सम्झो इन ॿिन्ही मामलनि खे हिकिड़ो सेनेट में इहो चवणु इमरान ख़ान जो त फैसल वार्डो पार्टी लाइ ॿियूं वॾियूं ख़िदमतूं आहिनि ॿियो मरियम नवाज़ जो पंजाबियत ते वोकल थियणु हिक ॿिए खां सवाल कयूं त मलक रहमान मलक जूं कहिड़ियूं पीपल्स पार्टीअ जे लाइ हुयूं मुस्तफ़ा नवाज़ खोखर जेको इस्लामाबाद जो उहो सिंध जे सीट आहे कीअं सेनेट में थी वियो ऐं उन खां पोइ पलवी शाह खे जेको खटाइनि था अञा त इलेक्शन न थी आहे उन जूं पीपल्स पार्टी लाइ कहिड़ियूं आहिनि थोरो असां इंसाफ़ पसंदि कयूं त इहा हर जॻह ते अमर सिंधु सां ॻाल्हि बिल्कुलु मां सहमत आहे त पहिरियों उहो पार्टीअ जी लाइ ॾिसंदा आहिनि फ़र्क़ु रुॻो इहो आहे त पंजाब में पंजाबी केपीके में केपीके जे बलोचिस्तान में वाहिद सिंध जो हिकिड़ो केटी पीपल्स पार्टी आहे जेका पंहिंजे मर्ज़ीअ सां मर्ज़ी पए पंजाब जे माण्हुनि खां हितां सीट कटाइनि मर्ज़ी आहे त बलोचिस्तान खां जस्ट एन एग्ज़ाम्पल या केपीके सां इहो वाहिद जेको सिंध आहे उहो निंदकड़ो सूबो आहे जंहिंजे सीनेट ते सीट ते जेको आहे सो ॿियनि सूबनि जा अचनि था तंहिंजे करे असांखे सरप्राइज़ न थियणु घुरिजे त इहो थिए थो पार्टीअ जे लाइ ऐं हिते जेको आहे पीपल्स पार्टी वायलेट थी करे सिंध जे अॻे ई जेको आहे सो इन सीट तमामु सुठे नमूने सां हुनखे एक्सप्लेन कया हाणे अचूं था तव्हां प्लीज़ 2 मिंट मूंखे ॾियो त मां तारीख़ी तौरु ॾियां त हीउ जेको आहे पंजाबी कार्ड किथां ॾियो जॾहिं अञा पार्टीशन जी ॻाल्हि हले पई अञा कंफ्यूज़न हुई त पंजाब में टिवाना बाक़ाइदे नारो हयो त पंजाब इज़ फॉर पंजाबीज़
ऐं उनखे कापी करे वरी सिंध में आयो त सिंध फॉर सिंधी। ऐं तव्हां जेकॾहिं सिंध आज़ाद नंबर जेको अलवही जो खोलियो त हुन में इश्तारनि में लिखियलु हूंदो त सिंध सिंधियुनि जे लाइ आहे। ऐं उन खां पोइ जेका पॉलिटिक्स थी, अञा ॿी ॻाल्हि ॿुधायांव त जॾहिं 1940 रेज़ोल्यूशन अचे पियो, उन में स्टीयरिंग कमेटी जिना हुयो, सर सिकंदर हयात हो, त उन में हिकिड़ो फेडरेटिंग यूनिट्स विल बी ऑटोनॉमस। तव्हांखे हिस्टोरिकली ॿुधायां त सर सिकंदर हयात चए थो न, इन में सावियन वर्ड यूज़ कयो, छाकाणि हुनखे ख़बर आहे त सुभाणे का बि आल हिंदुस्तान जेकॾहिं का शइ थी त पोइ पंजाब जी सालमियत ख़तरे में थी। तंहिंजे करे पंजाबी कार्ड, सिंधी कार्ड, बलोची कार्ड, पश्तून कार्ड इहे हलंदा रहंदा आहिनि। फ़र्क़ु सिर्फ़ु इहो आहे त असां सिंधियुनि में जेको हुकुमरान पार्टी आहे, जेका बि अॻे मुस्लिम लीग हूंदी हुई अयूब खोड़े जे वक़्त में, पोइ हाणे पीपल्स पार्टी आहे, जॾहिं हुनखे पर्सनल ख़तरो हूंदो त सिंध न ॾेसूं मरवेसूं सिंध न ॾिसूं। ऐं इहो अजरक जेको अॻीचीअ में साईं मास्क जेको आहे सो अजरक जो कपिड़ो हूंदो आहे, बाक़ी मर्ज़ी थियनि त उहे सिंध जा हक़ तीनवाल कंदा आहिनि। तंहिंजे करे इहा नई ॻाल्हि कोन्हे का। जीअं वक़्तु गुज़रंदो, जीअं नई सिचुएशन थींदी, उन सिचुएशन में हर क़ौम जेका आहे। ऐं ॿी तव्हांखे ॿुधायां जी, हिकिड़ो मिनट प्लीज़, जी जी हीअ जेको आहे मरियम नवाज़ पंजाबी में तक़रीर करे, मौलाना फज़ल रहमान पश्तो में थो तक़रीर करे, मेंगल साहब जो पुटु बलोची में थो करे, ऐं असफंदिया जेको इन में अचक रही आहे। वाहिद सिंध में जेको असांजो जेके सूबो आहे, मिसाल जे तौर बेलावल, उहो सिंधी नथो ॻाल्हाए। इन मां साफ़ ज़ाहिर आहे त असांजे सिंध जा हक़, असांजी सिंधी जी ॿोली, सिंध जूं शयूं महफ़ूज़ न आहिनि। बाक़ी उन्हनि टिनी जेके सूबनि जा जेके हक़ आहिनि बाक़ी महफ़ूज़ आहिनि। जी मुश्ताक साहब, हलूं था इज़हार सुमरे साहब। इज़हार सुमरे साहब, कैटेगोरिकली 2 क्वेश्चन्स। वावड़ा जूं आख़िर कहिड़ियूं ख़िदमतूं आहिनि जंहिं ख़िदमतुनि जे एवज़ इमरान ख़ान साहब चए थो त सेनेटर थींदो ई थींदो। नंबर 2, मरियम नवाज़ साहिबा जो पंजाबी में ॻाल्हाइणु, जंहिंखे कुझु हल्का पंजाबी कार्ड चई रहिया आहिनि, इनखे अव्हां कीअं पिया ॾिसो? तव्हां पंहिंजो आवाज़ थोरो वधाइजो। इज़हार सुमरो साहब, मुंहिंजो आवाज़ु हाणे तव्हांखे ठीकु पियो अचे? हा, हाणे कुझु बहितर आहे। मुंहिंजो सुवालु इहो आहे, सेनेट इलेक्शन में अॼु वज़ीर आज़म वाज़े तौरु चयो आहे त फैसल वावड़ा जूं पार्टी लाइ वॾियूं ख़िदमतूं आहिनि। जेको कुझु वियो वापरियो, पाण सेनेट इलेक्शन जे मुतलिक़ काफ़ी ॻाल्हायो आहे, पलवेशा जी सीट ते बि ॻाल्हायोसीं, 2 ॾींहं पहिरियां बि ॻाल्हि ॿोल थी पंहिंजी। ऐं अॼु जेको हीउ वज़ीर आज़म साहिब जो स्टैंड साम्हूं आयो, इनखे कीअं पिया ॾिसो? उन सां जुड़ियल ॿियो सुवालु आहे मरियम नवाज़ जे स्टैंड जे मुतलिक़। त मरियम नवाज़ जेको स्टैंड वरितो आहे हिन मरहले ते, पंजाबियत वारी ॻाल्हि जेका कई अथई, जंहिंखे कुझु हल्का पंजाबी कार्ड चई रहिया आहिनि, उन ते तव्हांजी कहिड़ी राय हूंदी? सियासी पार्टियुनि वटि कुझु माण्हू, कुझु फ़र्द जेके हूंदा आहिनि न, ख़ासतौर उन्हनि सियासी पार्टियुनि जी क़यादत वटि मजबूरीअ वांगुरु हूंदा आहिनि। माना उन्हनि वटि चॉइस न हूंदी आहे उन मामले में, उहो उन्हनि खे उन्हनि जी हिमायत करणी हूंदी आहे। फैसल वाडा वटि बि कोई अहिड़ो जादू जी छड़ी आहे, को अहिड़ो मामिलो आहे जंहिंजे करे तहरीक इंसाफ़ ऐं हुनजी क़यादत हर सूरत में उनखे ऐवान में ॾिसणु चाहे थी। हिकिड़ो त इहो मामिलो आहे, ऐं इहो उन्हनि जो पंहिंजो पार्टी जो मसइलो आहे। पर बुनियादी तौर ते हू फैसल वाडा खे कंहिं न कंहिं शक्ल में ऐवान में रखणु चाहिनि था, ऐं इनखे आम ॿोली में नेपोटिज़म चइबो, छाकाणि त पार्टी जे लाइ हुनजी कहिड़ी परफॉर्मेंस आहे ऐं कहिड़ो एफर्ट आहे, या पोयां घणियूं इलेक्शन हू खटियो आहे ऐं केतिरो को हू कामयाबु लीडर रहियो आहे, या पाण सभिनी खे ख़बर आहे। हीअ त हिकिड़ो हादसो हुयो, ऐं उहो हादसो ईअं हो जो एमक्यूएम कमज़ोर थी, ऐं हुनजे नतीजे में हिकिड़ो स्पेस कराची में तहरीक इंसाफ़ लाइ क्रिएट थियो। ऐं कुझु माण्हू त इहो चवनि था त पंजाब मां घुर्बल नतीजा न मिलण जे नतीजे में हिननि कराची ॾांहुं रुख़ कयो, ऐं पोइ ओचितो कराची जा नतीजा तब्दील थियण लॻा, ऐं हुनजे नतीजे में फैसल वाडा ऐं अली ज़ैदी जहिड़ा माण्हू इलेक्शनूं खटिया। त हिकिड़ी ॻाल्हि इहा आहे। तंहिंजे करे सेनेट में हिनखे मोकिलण जो वाज़े मक़सदु इहो ई आहे त हीउ डिफॉल्टर आहे, हिन ग़लति बयानी कई आहे पंहिंजी नामज़दगी दाख़िल करण महिल, ऐं जॾहिं बि अदालत फ़ैसिलो ॾिनो त हिन जे ख़िलाफ़, त हिन जी तस्दीक ई पाण पिया कनि। हिकिड़ी ॻाल्हि, ऐं इहा बि अजीब ॻाल्हि आहे त क़ौमी असेंबली जो मेंबर हूंदे सेनेट जी इलेक्शन विड़ी रहियो आहे हिकिड़ो माण्हू, उन ते ख़ुदि असद उमर उन ते एतिराज़ कयो, ख़ुदि असद उमर एतिराज़ कयो, ऐं फार्म हुनजा क़बूल था थी वञनि। हैरत जी ॻाल्हि आहे। त हिकिड़ो त इहो आहे। आउं सम्झां थो त इहो को अछूतो मामिलो न आहे, माज़ी में बि अहिड़ा मामला थींदा रहिया आहिनि जो मुइन
जेको आहे ॿाहिरां अचे थो ऐं पाकिस्तान जो निगरान वज़ीर आज़म थिए थो ऐं शिनाख्ती कार्ड हुनजो पोइ थो ठहे। हे रिकॉर्ड जी शयूं आहिनि न, तंहिंजे करे हिते सभु कुझु मुमकिन आहे। जेकॾहिं ताक़तवर माण्हू चाहिनि त उहे सभु कुझु करे सघनि था। अहम ॻाल्हि उहा आहे जेका अवां मरियम नवाज़ वारी ॻाल्हि कई, जी मां इहो सम्झां थो त पावर पॉलिटिक्स में क़ौम परस्ती जी ॻाल्हि करणु ईअं आहे जीअं कंहिं ग़रीब मिसकीन जी का सुठी गुरबत जी पेंटिंग हुजे ऐं उहा को अमीर माण्हू पंहिंजे घर जे ड्राइंग रूम में, इन्हनि जी क़ौम परस्ती ईअं अथव। इन्हनि जा इहे कार्ड बि ईअं ई अथव, सिंध कार्ड, पंजाब कार्ड, KPK कार्ड, मज़हबी कार्ड, जेको कार्ड वणेनि इस्तेमालु कनि। ख़ुदि कार्ड लफ़्ज़ उन जज़्बे जेको पंहिंजे वतन सां माण्हू जो थी सघे थो प्यार, उनजी नफ़ी आहे। वतन कार्ड थोरी थींदो आहे। तव्हां ॾिसो न, हिकिड़ी ॻाल्हि सम्झण जी आहे। तंहिंजे करे जेकॾहिं मरियम नवाज़ पंहिंजे वाता चवे थी, कल्ह तकरीर में चई मां पंजाब कार्ड था इस्तेमालु करण जो इल्ज़ाम था आणनि, त इहो त हिकिड़ो नामुनासिब लफ़्ज़ आहे पंहिंजे वतन सां, सरज़मीन सां। पंजाब जहिड़ी ख़ूबसूरत सरज़मीन, उन सां प्यारु करणु त हिकिड़ो फितरी ॻाल्हि आहे। जेको माण्हू हुते पैदा थियो हूंदो उनखे प्यारु हूंदो, जीअं असांखे सिंध में पैदा थींदड़ माण्हुनि खे सिंध सां प्यारु आहे। इहो त हिकिड़ो नेचुरल फिनोमिना आहे न। हाणे हीउ जेको कार्ड चवनि था पावर पॉलिटिक्स में, उनखे चवनि छा के था, यानी कि ज़रूरत पवण ते तव्हां उहो उन इलाइक़े जो कार्ड इस्तेमालु करियो पंहिंजे मफ़ादनि लाइ। जीअं पीपल्स पार्टी लाइ बि चवंदा आहिनि त भई सिंध कार्ड ज़रूरत पवण ते, पीपल्स पार्टी अपोज़िशन में हूंदी आहे त ज़बरदस्त क़ौम परस्त पार्टी हूंदी आहे, इक़्तिदार में ईंदी आहे त पोइ उनखां ॻाल्हि विसरी वेंदी आहे त थल कैनाल लाइ बि उन्हनि जी का जदोजहद हुई, कालाबाग डैम लाइ बि का जदोजहद हुई, वग़ैरह वग़ैरह। अहिड़े ई तरीक़े सां नवाज़ शरीफ़ जॾहिं अपोज़िशन में हूंदो आहे त पोइ पंजाब त ठहियो, पर सिंध जे क़ौम परस्तनि वटि बि हलियो ईंदो आहे, उन्हनि जूं मुलाक़ातूं उन्हनि सां कंदो आहे ऐं मामला इतिहाद कंदो आहे, इन क़िस्म जूं ॻाल्हियूं कंदो आहे। वरी जॾहिं इक़्तिदार में ईंदो आहे त पोइ साईं वटि टाइम ई न हूंदो आहे कंहिंसां मिलण जो। त इहा फिनोमिना एस्टेब्लिश आहे। हाणे हिकिड़ी ॿी ॻाल्हि जेका सम्झण जी आहे, मरियम ईअं छो पई करे, इहो कार्ड छो पई इहो बुनियादी सवाल बि उहो ई आहे मुंहिंजो। जी हा। ऐं कल्ह उन राणा सनावला खे जलसे में चयो त तव्हांजी पंजाबी सुठी आहे, तव्हां पंजाबी में तकरीर। पोइ राणा सनावला ॿ टे लफ़्ज़ पंजाबी में ॻाल्हाया, पाण पंजाबीअ में ॻाल्हायूं। कल्ह जलसे में पाण पंजाबी पाण बि ॻाल्हायूं, पर हुन चयो त राणा जी पंजाबी ठेठ हाँ। पंजाबी आहे, तंहिं करे राणा खे चई त तव्हां बि ॻाल्हायो। हाणे हीउ जेको सॼो कुझु करे पई, इन जो अपोज़िट मतिलबु वठो त हू इमरान ख़ान खे ऐं उनजे पार्टीअ खे पंजाब जी मुख़ालिफ़ पार्टी करे पेश करणु थी चाहे। इन खां सवाइ ॿियो को बि मक़सदु न आहे। ऐं पाकिस्तान में पावर पॉलिटिक्स जा फ़ैसिला अल्टीमेटली पंजाब खे करणा आहिनि, छाकाणि त क़ौमी असेंबली में उन्हनि जी बाक़ी टिनी सूबनि खां वधीक नुमाइंदगी। ऐं ॿी ॻाल्हि इहा आहे त मरियम नवाज़ हिकिड़ो इहो जेको कार्ड कैंपेन जो ॿियो पहलू इहो आहे त सेंट्रल पंजाब जेको पाकिस्तान जी इकनॉमिक एक्टिविटी खां वठी कई मामलनि में हिकिड़ी वॾी अहमियत रखे थो। नवाज़ लीग अॼु बि उतां जी लीडिंग पार्टी आहे सेंट्रल पंजाब, ऐं हूअ उन्हनि खे मैसेज थी ॾिए त सेंट्रल पंजाब जी नुमाइंदगी हाणे पाकिस्तान जे पावर कॉरिडोर में कोन्हे। नंबर 3, तव्हां ॾिठो त आज़म ख़ान जेको वज़ीर आज़म जो सेक्रेटरी आहे, उनजी सूरत में ब्यूरोक्रेसी जे अंदरि बि इहो हिकिड़ो झगड़ो मौजूदु आहे त पंजाब सां तालुक़ु रखंदड़ ब्यूरोक्रेट ऐं KPK सां। ऐं इमरान ख़ान जी हुकूमत में हिकिड़ो इहो तासुर बि ॾिनो वियो त पंजाब जे ब्यूरोक्रेट खे साइड लाइन कयो वियो आहे, छाकाणि त कुझु माण्हुनि खे नवाज़ शरीफ़ ऐं शहबाज शरीफ़ सां ॻंढे उन्हनि ते केस कया विया नेब में, ऐं मामला थिया ऐं उहे काफ़ी ऑफिसर गिरफ़्तार बि थिया। हीउ कार्ड खेॾण जो टियों मक़सदु इहो बि आहे त ब्यूरोक्रेसी खे बि हिकिड़ी हू पंहिंजी तरफ़ करण थी चाहे ऐं उनजे नतीजे में इमरान ख़ान जी हुकूमत लाइ मसइला वधाइण थी चाहे। टिनी सूरतुनि में आउं सम्झां थो त हीउ जेको हिन जो ग्राउंड आहे, इहो ग्राउंड पॉलिटिकल आहे ऐं इन में सम हाउ हिन खे बेनिफिट ज़रूरु थींदो। जी, उनजो सबबु छा आहे उहो बि ॾिसणो पवंदो। उनजो सबबु इहो आहे त चौथी ॻाल्हि जेका हू कॾहिं वात सां न चवंदी, सभ खां अहम ॻाल्हि थो चवां जी सॼे हिन मामले जी, उहा इहा आहे त पंजाब जो CM केरु आहे, उनजो कहिड़े इलाइक़े सां तालुक़ु आहे, हू कहिड़ी ॿोली ॻाल्हाए थो। इहे मामला हुननि जे लाशउर में मौजूदु आहिनि ऐं हू इम्प्रेशन इहो ॾियणु चाहिनि था त जेको तख़्त लाहौर आहे, सेंट्रल पंजाब आहे, जेको रूल कंदो रहियो आहे पंजाब ते गुज़िरियल 30 सालनि खां, उहो पहिरियों भेरो पावर खां ॿाहिरि हलियो। हाणे हीउ जेको एरिस्टोक्रेटिक गुरूर आहे न पावर में हुजण जो ऐं न हुजण जे बावजूदि हुजण जो, तव्हां हिननि जी बॉडी लैंग्वेज नोट कयो कॾहिं हमज़ा शरीफ़ खे तव्हां ॾिठो आहे जॾहिं हू नेब जी पेशी स्टाइल में उहो ईंदो आहे, ठीकु आहे, या शहबाज शरीफ़ खे तव्हां ॾिठो आहे त हू ॼणो हींअर बि CM हुजे पंजाब जो,
हिननि खे इहो जेको गुरूर आहे इन जो सबबु छा आहे, हिते आउं ॻाल्हि पंहिंजी ख़तमु करियां थो। उहो गुरूर इन करे आहे त रणजीत सिंह खां पोइ ही पंजाब जा लॉन्गेस्ट सर्विंग रूलर्स आहिनि, ही फैमिली जेका आहे पंजाब जी। तंहिंजे करे पंजाब कार्ड ही चवनि या न चवनि, ही पंजाब जा लीडर आहिनि, पॉलिटिकल लीडर्स आहिनि, ऐं हिननि खां पोइ अल्टरनेट लीडरशिप पंजाब में अञा ताईं त का पैदा न थी आहे। जेके नंढा नंढा एग्जाम्पल आहिनि चौधरीनि जो ऐं ॿियनि जो, उहे पाण खे पूरे पंजाब जा लीडर साबित न करे सघिया। तंहिंजे करे ही सॼी ॻाल्हि थिए पई, ऐं इन जो मरियम सम्झे थी त अल्टीमेटली इन जो बेनिफिट हुनखे कंहिं न कंहिं शक्ल में मिलंदो। जी इज़हार साहब। इनाम भट्टी साहब, ॿई सवाल अवांजे आॾो आहिनि, कैटेगोरिकली एक्सप्लेन कजो। सभ खां पहिरियां वावड़ा साहब छो स्पेशल आहे, या वावड़ा जहिड़ा जेके पॉलिटिकल लीडर्स आहिनि पार्टियुनि जे अंदरि, उन्हनि खे छो क़यादत वधीक पंहिंजी अहमियत ॾिए थी। जीअं इमरान ख़ान साहब चई छॾियो त वावड़ा जी वॾियूं ख़िदमतूं आहिनि। नंबर 2, मरियम नवाज़ जेको पर्सपेक्टिव जेको गुज़िरियल 2 ॾींहंनि खां साम्हूं अचे पियो, हिकु नई मरियम नवाज़ साम्हूं अचे पई, जंहिंखे कुझु हल्का पंजाबी कार्ड चई रहिया आहिनि, उनखे अव्हां कीअं पिया ॾिसो? फैसल वावड़ा जेको आहे उहो यकीनन इमरान ख़ान जी इहा ॿोली दुरुस्त आहे त उहो उन्हनि जो असेट आहे, उनजो उनजे इक़्तिदार में हुजणु या ऐवान में हुजणु लाज़मी आहे। इन जे करे त हुननि जी जमायत सम्झे थी त फैसल वावड़ा सिर्फ़ु पैसे जे करे, असर रसूख़ जे करे न, पर पंहिंजे ज़बान ऐं एक्शन जे ज़रिए बि जेतिरो PTI खे सपोर्ट ऐं प्रोटेक्ट करे थो, उहो कंहिं न कंहिं ऐवान में हर हालत में घुरिजे। हिते हिकिड़ी शइ ज़हन में रखणु घुरिजे त नेशनल असेंबली जी हुनजी सीट बिटी शोहरियत जे करे ख़तरे में पियल आहे, ऐं उहा कहिड़े बि वक़्तु वञी सघे थी। जेको सेनेट जो अमेंडमेंट जो बिल PTI पेश कयो हो, उन में चवनि था त इहा शर्त हुई त बिटी शोहरियत रखंदड़ माण्हू सेनेट जे इलेक्शन में हिसो वठी सघे थो। जॾहिं हू खटे वेंदो त उन खां पोइ हुनखे हिकिड़ी नेशनलिटी जेका ॿाहिरीं आहे उहा सरेंडर करणी पवंदी। ऐं मूंखे लॻे थो त मूं पढ़ियो कोन्हे त जेको हिननि ऑर्डिनेंस जारी कयो आहे त यकीनन उहो ई अमेंडमेंट बिल वारो हिसो उन ऑर्डिनेंस में हूंदो, जंहिंजे ई करे हू सम्झनि था त जेकॾहिं सुभाणे कोर्ट या इलेक्शन कमीशन वावड़ा खे नेशनल असेंबली तां पंहिंजे जेको आहे सो ग़लति बयानी जे करे रद्द थी करे हुनजी मेंबरशिप नेशनल असेंबली जी, त उते ई हुनखे वरी सेनेट में जेको आहे सो मेंबरशिप हूंदी, जंहिंखे हू इन बुनियाद ते सेव करे वेंदो, छाकाणि त ऑलरेडी उते इहो प्रोविजन मौजूदु हूंदो त खटण खां पोइ हू पंहिंजी नेशनलिटी सरेंडर कंदो, ऐं पोइ शायदि खटण खां पोइ उहा सरेंडर करे बि छॾे, या हींअर हुन उहा करे बि छॾी हुजे। ॿई पॉसिबिलिटीज़ आहिनि, छाकाणि त इहो त इलाही टाइम खां वठी करे इलेक्शन कमीशन खे सोचणु खपंदो, जेको FIA ऐं ख़ुदि इलेक्शन कमीशन ऐं सभिनी मीडिया ते हुनजी सॼी पासपोर्ट जी कापी जेका जिन फ्री पे जंहिंमें नेशनलिटी हुनजी वाज़े नज़र पे आई, ऐं बिल्कुलु इलेक्शन जे वेझनि ॾींहंनि में हुन ॿाहिरि सफ़र कयो हुन ॿाहिरि जेको आहे सो पंहिंजी नेशनलिटी जे पासपोर्ट ते, तंहिंजे बावजूदि हुनजी मेंबरशिप रद्द न कई वई, त हाणे हुनखे इहो चांस मिली वियो त जेकॾहिं हू रद्द कनि था त हू वरी सेनेट में अची वेंदो। त हिकिड़ो त इहो थियो त इहे पार्टियूं हर तरह सां पंहिंजे उन माण्हू खे असेट सम्झनि थियूं, पोइ उन्हनि जे लाइ हू इहो कोन ॾिसंदा त हुन वटि ड्यूअल नेशनलिटी आहे या ॿिया के हुन ते एलिगेशन्स आहिनि, करप्शन आहे या कुझु बि आहे। इहो को एॾो वॾो हुननि लाइ मसइलो नथो थिए, ऐं इहो सभिनी जमायतुनि जे लाइ आहे। ऐं सिर्फ़ु PTI जे लाइ नथो चवां, साॻियो मामिलो जेकॾहिं पीपुल्स पार्टी जे लाइ हुजे हा त उहा बि ईअं ई करे आहे, ऐं नून लीग हुजे हा उहा बि ईअं ई करे आहे। इहे सभु इक़्तिदार परस्त जमायतूं ईअं ई कनि थियूं। अचूं था मरियम नवाज़ जे पंजाब कार्ड ते, त आउं चवां थो त इहो लफ़्ज़ कार्ड पंजाब जी ख़ासि करे मुस्लिम लीग नून जी क़यादत लाइ इस्तेमालु करणु ग़लति आहे। हू इहो कार्ड नथा प्ले कनि, हू रियल में ईअं आहिनि। सिर्फ़ु फ़र्क़ु इहो आहे त हिन भेरे ऐं उन 80s वारे ॾहाके में जॾहिं नवाज़ शरीफ़ जेको आहे सो उन वक़्त में नारो हयो, त उहे उन्हनि खां उन वक़्त में प्रेशर में अची करे इहे शयूं ॿाहिरि निकितियूं। अदरवाइज़ हू पंहिंजे अमल में, जोहर में, प्रैक्टिस में, परफॉर्मेंस में मुकमिल तरह सां पंजाबी नेशनलिस्ट आहिनि। फ़र्क़ु सिर्फ़ु इहो आहे त असां वटि पीपुल्स पार्टी सिंध खे कार्ड करे इस्तेमालु कंदी आहे, तंहिंजे करे असांखे ईअं थो लॻे त शायदि जेमहिल पंजाब में जेकॾहिं का लीडरशिप इहा ॻाल्हि करे थी त उते बि उहो पंजाब कार्ड हूंदो। ऐं नथो सम्झां त इहो पंजाब कार्ड हूंदो। ऐं ॿियो जॾहिं पंजाब लफ़्ज़ चइजे थो त इहो हमेशह ज़हन में रखणु खपे त हिस्टोरिकली जोग्राफिकल जेका स्ट्रक्चर आहे उन में पंजाब मां जॾहिं इक़्तिदार जे हिसाब सां तसवर वरितो वेंदो आहे त उहो दिल्ली खां लाहौर ताईं ख़तमु थी वेंदो आहे। हितां लाहौर खां शुरू थींदो, दिल्ली ते ख़तमु थींदो, दिल्ली खां शुरू थींदो, लाहौर ताईं ख़तमु थींदो। इनखे ई सिर्फ़ु पंजाब चइबो आहे, जेको तख़्त लाहौर ऐं तख़्त दिल्ली जे विच में सॼो अची थो वञे। पोइ हुन में सेंट्रल पंजाब बि अची थो वञे। ऐं हीअ जेका मौजूदा नुमाइंदा जमायत नून लीग जेका पंजाब जी आहे,
उहा घणो तणो पंहिंजो असर रसूख़ उन सेंट्रल पंजाब में रखे थी, स्पेशली लाहौर में रखे थी, ऐं हुनजो वरी हिस्टोरिकल बैकग्राउंड इन फैमिली जो बि उन मथे हिसे सां ई आहे। त उनजे करे इहो ज़हन में रखणु खपे त हू उन जा बाक़ाइदा नुमाइंदा आहिनि, कार्ड इस्तेमालु नथा कनि। कार्ड तॾहिं चइजे जॾहिं हू उन्हनि सां ठगी ऐं बेईमानी कंदा हुजनि। हू उन पंहिंजे माण्हुनि खे धोखे में रखी करे सिर्फ़ु उन्हनि जे नाले ते इक़्तिदार हासिल करे सिर्फ़ु पाण खे ख़ुशि रखंदा हुजनि, तॾहिं चइजे त कार्ड इस्तेमालु था कनि। त इहो तव्हां रंजीत सिंह खां वठी करे विच में जेकॾहिं मुमताज़ दौलताना हुजे या जेको आहे सो सर सिकंदर हयात हुजे, उहे सभु जेके आहिनि उहे प्रॉपर पंजाब जा नेशनलिस्ट लीडर थी करे रहिया आहिनि ऐं उहे अॼु बि, पर फ़र्क़ु सिर्फ़ु इहो आहे त पाकिस्तान जे हींअर मौजूदा स्ट्रक्चर में हुनखे हू नारेबाज़ी नथा इस्तेमालु कनि। जेका असां वटि हिते पीपल्स पार्टी मरसूं सिंध न ॾेसूं जो नारेबाज़ी वारो टोन त इस्तेमालु कंदी आहे, पर पंहिंजे अमल ऐं इनाम साहब तव्हांखे इंटरप्ट कंदुसि, मोर टाइम घटि आहे, मूंखे तव्हां थोरो एक्सप्लेन कजो अॼु जे सिनेरियो में हिन वक़्तु हिन खे ज़रूरत छो पेश आई पंजाबी ॻाल्हाइण जी या इहो तासुर ॾियण जी, इन ते थोरी रोशनी विझिजो। हू पंजाब जे उन माइंड सेट खे यादि ॾियारणु चाहे थी त मौजूदा वक़्त में जेको मुल्क जो हुकुमरान आहे उहो न्याज़ी आहे, ऐं इहो बि तव्हांखे ज़हन में रखणु खपे त न्याज़ी खे कॾहिं बि पंजाब जो माण्हू न पंजाबी तसवर कंदो आहे ऐं न ई वरी KPK जो माण्हू हुनखे पठान पश्तून तसवर कंदो आहे। इहो बि हिकिड़ो तमामु वॾो हुते पंहिंजो जेको आहे सुवालु आहे। त तंहिंजे करे हिकिड़ो हू उनजी निशानदेही करणु चाहे थी त इहा पंजाब जी क़यादत कोन्हे, ऐं ॿी बिल्कुलु इहा बि शइ दुरुस्त आहे जीअं इज़हार निशानदेही कई त जेको हिन वक़्तु पंजाब जो वज़ीर आला आहे उहो बि हुननि जे तसवर जे मुताबिक़ पंजाबी नाहे, ऐं इन खे त आऊं ईअं ई सम्झंदुसि त सिंध जो जेको हिसो आहे सराइकी, ॼण त ही उनजी नुमाइंदगी कंदो हुजे, सराइकी जो आहे। जी इनाम साहब वॾी महिरबानी, तव्हां पंहिंजी तफ़सीली राय खां आगाह कयो। नाज़रीन हिकु ॿियो सुवाल बि हो, सिंध में कॉलेजनि जी प्राइवेट कॉलेजनि 700 सीटूं प्राइवेट कॉलेजनि जूं रहिजी वियूं आहिनि, ख़ाली रहिजी वियूं आहिनि। असां कोशिशि कईसीं कल्ह पैनल सां गॾु पुछूं हा, अॼु पुछण जी कोशिशि कईसीं पर टाइम तमामु घटि पियो बचे। कोशिशि कंदासीं त सुभाणे पैनल्सनि खां असां हिन अहम मौज़ू ते ॻाल्हि ॿोल कयूं त सिंध जे मेडिकल कॉलेजनि में जेके टोटल 740 सीटूं, उन में सिर्फ़ु 40 उम्मीदवार पास थिया आहिनि, 700 सीटूं ख़ाली रहिजी वियूं आहिनि। इहे ख़ाली रहिजी वियल सीटुनि जो छा थींदो, प्राइवेट कॉलेजिस जी कहिड़ी हिकमत अमली आहे, ऐं जेके ख़दशा ज़ाहिर कया पिया वञनि उन ख़दशनि जो छा थींदो, कोशिशि कंदासीं सुभाणे जे प्रोग्राम में इन ते तफ़सीली ॻाल्हाइजे। अॼु जे प्रोग्राम लाइ एतिरो ई। पंहिंजे मेज़बान जुनैद अंसारी खे ॾींदा इजाज़त। सदाईं गॾु।